अस्सलाम वालेकुम नाज़रीन, अवां ॾिसी रहिया आहियो प्रोग्राम इसहाक कोलाची सां गॾु। शायर चयो आहे त हमको नहीं मंजूर कि अपने देश की हो बर्बादी, हमको नहीं मंजूर कि अपने देश की हो बर्बादी, तुम्हारी मंजिल कुर्सी है और हमारी मंजिल है आज़ादी। नाज़रीन, शेर जे उनवान सां अवां समझी चुका हूंदो हिन वक्त नवन सूबन जो शोशो छॾियो वियो आहे। न सिर्फ इहो शोशो बल्कि उनजी तस्दीक घरू वज़ीर इंटीरियर मिनिस्टर मोहसिन नकवी साहब पाण करे चुका आहिनि ऐं उन्हनि जी हिकिड़ी स्टेटमेंट पंहिंजे साम्हूं आई आहे। उन स्टेटमेंट में उन्हनि इहो चयो आहे त जेको सिस्टम आहे यानी पार्लियामेंट्री सिस्टम कोलेप्स्ड, ऐं उन इहा जॾहिं टर्म यूज़ कई त होल सिस्टम कोलेप्स्ड, उनखां पोइ अवां ॾिठो त समूरे मुल्क मंझां पॉलिटिकल पार्टीज़ या उनखां अलावा पब्लिक मीडिया ऑल ओवर जेके पाण ॾिसूं था पिया फीडबैक्स उहे अचनि था पिया त जेकॾहिं सिस्टम एॾो ई ख़राबु आहे ऐं जेकॾहिं सिस्टम एॾो ई तबाह थी चुको आहे त हालिया पाण ॾिठोसीं 26-27 तरमीम पीका एक्ट जहिड़ियूं तरमीमूं छो पास करायूं वियूं, ऐं उनखां अलावा जेकॾहिं सिस्टम में का चेंजिंग करणी बि आहे त उनजा आइनी तरीक़ेकार कानूनी तरीक़ेकार मौजूदु आहिनि, ऐं उन बावजूद भी हिकिड़ो रेंडमली जेकॾहिं नवन सूबनि वारो जेको शोशो छॾियो वियो आहे या इंतज़ामी यूनिट जी ॻाल्हि कई पई वञे, छा उन हवाले सां उन्हनि जी का प्लानिंग आहे मोहसिन नकवी साहब जी या ताक़तवर हक़नि जी? छा उन्हनि जी कोशिश आहे त हाणे सूबनि जो जेको शोशो आहे उहो छॾियो वञे या नवां सूबा ठाहिया वञनि, छाकाणि त नवन सूबनि जो जेको तरीक़ेकार आहे उहो आइन ऐं कानून में मौजूदु आहे, ऐं उन बावजूद बि जेकॾहिं कंहिं माण्हू जी ख़्वाहिश आहे का कोशिश आहे त उहो आइनी ऐं कानूनी तरीक़े सां कराए सघजनि था, पर उन बावजूद जेको सिस्टम खे कोलेप्स चवण ऐं बहैसियत इंटीरियर मिनिस्टर जे इहो हिकिड़ो तमामु अहम स्टेटमेंट आहे। पहिरियां त अचो पाण ॾिसूं था पिया इंटीरियर मिनिस्टर मोहसिन नकवी साहब छा चयो आहे। आप 10 साल बाद भी यहीं बैठे होंगे और इसी तरह तकरीर कर रहे होंगे और इसी तरह अपने मसले बयान कर रहे होंगे, इसने ऐसे का ऐसा रहना, क्योंकि ये सिस्टम जिसके अंदर हम रह रहे हैं ये कोलैप्स कर चुका है। आप माने ना माने, आप एक चीज जो 70 साल से घसीट रहे हैं, मैं आज भी कहूंगा जमहूरियत हम सब चाहते हैं और मैं उसका सबसे बड़ा सपोर्टर हूं और रहूंगा, लेकिन जमहूरियत के अंदर भी तो 3, 4, 5 किस्म के निज़ाम है, खाली एक निज़ाम तो मौजूद नहीं है। लेकिन हम कहते हैं नहीं, जो मर्जी हो जाए, जिस तरह का मर्जी हो जाए, हमने इसी को घसीटना है, इसी को चलाना है, चाहे हम 14 बिलियन की बाहर से एग्रीकल्चर की प्रोडक्ट्स ले आए, चाहे हम अपना एग्रीकल्चर मुल्क होते हुए भी गंदम बाहर से ले आए, चाहे जो मर्जी आप करें, हर एक ने अपनी अपनी चीजें बताई। नाज़रीन, अवां मोहसिन नकवी साहब जी ॻाल्हि बि ॿुधी। मोहसिन नकवी साहब चवनि था पिया त सिस्टम तव्हां मञो या न मञो पर कोलेप्स करे चुको आहे, त उन्हनि जे लफ़्ज़नि मंझां इहो वाज़े थिए पियो त नवन सूबनि वारी जेका ॻाल्हि आहे उहा तस्दीक आहे, ऐं उनखां पोइ पाण ॾिठोसीं सिंध जे गवर्नर रद्द अमल ॾिनो, तजवीज़ जेका आहे उहा रद्द कई। PMLN जेका वफ़ाक़ी पार्टी आहे हिन वक़्तु गवर्नमेंट में आहे, उन जी जेका सिंध जी जेका बॉडी आहे जंहिंमें राजा खलीक अंसारी, बशीर मेमन साहब, खियलदास कोहिस्तानी साहब, जिन्हनि जो तालीक़ सिंध मंझां आहे, उन्हनि बि इन तजवीज़ खे रद्द करे छॾियो आहे। ॿिए तरफ़ सिंध जूं जेके कॉम्प्रेस पार्टियूं आहिनि उन्हनि बि इन तजवीज़ खे रद्द करे छॾियो आहे। GDA, पीपल्स पार्टी, समूरियूं जेके सियासियूं पार्टियूं आहिनि मुकमल तौर ते उन्हनि इन तजवीज़ खे नवन सूबनि वारी जेका डिबेट आहे उनखे रद्द करे छॾियो आहे, एक्सेप्ट MQM। उन हवाले से पाण प्रोग्राम में ॻाल्हि ॿोल कंदासीं त हिकु तरफ़ सभु सियासी पार्टियूं पार्लियामानी निज़ाम आइन ऐं आइन ते यकीन रखनि थियूं, त ॿिए तरफ़ मोहसिन नकवी साहब जहिड़ा जेके माण्हू आहिनि उहे या फैसल वाडा जहिड़ियूं साहब जहिड़ियूं शख़्सियतूं आहिनि उहे अचानक सां नवन सूबनि जूं ॻाल्हि करनि थियूं। ऐं मां हिकिड़ी क्लिप ॾिठी फैसल वाडा साहब जी, जंहिंमें फैसल वाडा साहब चवनि था पिया त मूंखे इहे जेके वॾा सियासतदान आहिनि या जेके वॾियूं पॉलिटिकल पार्टीज़ आहिनि उन्हनि जा अॻवान हिकिड़े कंटेनर में नज़र पिया अचनि। इन मां मुराद थिए पियो त इहो लॻे थो पियो त हींअर को सिस्टम में चेंजिंग करणु वञे पई, ऐं ज़ाहिर आहे सिस्टम में जेकॾहिं चेंजिंग थींदी उन हवाले सां पॉलिटिकल पार्टियूं मुज़ाहिमत कंदियूं, ऐं उन हवाले सां वधीक ॾिसिजे त जेका चेंजिंग थिए पई उहा कहिड़ी चेंजिंग थिए पई। पर हींअर पाण कोशिशि कंदासीं मुख़्तलिफ़ पार्टियुनि जे अॻवाननि खे प्रोग्राम में वठंदासीं, कोशिशि कंदासीं त उन्हनि जो नैरेटिव अवां ताईं पहुचायूं, उन्हनि जो मौक़िफ़ अवां ताईं पहुचायूं, अवां खे ख़बर पवे त कहिड़ी पार्टी जो कहिड़ो मौक़िफ़ आहे, ऐं ख़ासि तौर ते नवन सूबनि वारे मामले ते ऐं हिन सिस्टम जी नाकामी जा ज़िम्मेवार हू कंहिंखे था ठाराइनि। प्रोग्राम में पाण खे हींअर जॉइन कयो आहे
काशिफ सईद साहब जमायत इस्लामी मंझा उन्हनि जो तालुक़ आहे ऐं अमीर आहिनि जमायत इस्लामी सिंध जा। काशिफ सईद साहब, थैंक यू वेरी मच फॉर ज्वाइनिंग माय शो एंड वेलकम टू बिगेस्ट न्यूज़ चैनल ऑफ सिंधी लैंग्वेज। महिरबानी इसाक साहब, जो मां शुक्रिया अदा कयां जमात इस्लामी सिंध जे मौक़िफ़ वठण जे लाइ तव्हां राब्तो कयो आहे। अच्छा काशिफ साहब, इन सूरत हाल खे कीअं पिया ॾिसो? मोहसिन नकवी साहब दावा पियो करे त सिस्टम कोलेप्स करे चुको आहे, हाणे इंतज़ामी यूनिट या सूबनि जी ठाहिण वारी जेका ॻाल्हि आहे उनमें इहो कमु करणो पवंदो ऐं सूबा ठाहिणा पवंदा। बहैसियत ज़ाहिर आहे जो बिलांग आहे जमात इस्लामी खां, ऐं जमात इस्लामी जो इन हवाले सां मौक़िफ़ छा आहे? अगरि उनजे पस मंज़र में पाण वञूं त जमात इस्लामी जो मुंहिंजे ख़्याल में ग़ालिबन 6 या 7 अगस्त ते उन जो प्रोटेस्ट बि थियणो हुयो इन हुकूमत जे ख़िलाफ़। पेट्रोल महांगाई ते माज़ी में भी अहिड़ा थींदा रहिया आहिनि। 2-3 महीना पहिरियां भी लाहौर में हिकिड़ो जमात इस्लामी जो प्रोटेस्ट कयो वियो इन हुकूमत ख़िलाफ़। जमात इस्लामी रोडनि ते आहे इन हुकूमत ख़िलाफ़, पर ही जेको नैरेटिव आहे ऐं जेको अचानक सां मोहसिन नकवी साहब 9 सूबनि वारो शोशो छॾियो आहे, उन हवाले सां जमात इस्लामी जो कहिड़ो मौक़िफ़ आहे? महिरबानी इसाक साहब, मां जमात इस्लामी सिंध जे हवाले सां क्लियर कट तव्हांजे साम्हूं वाज़िह ॻाल्हि जेको कयां। असांजे अमीर साहब बि इहा ॻाल्हि कई आहे, हाफ़िज़ नईम रहमान साहब। ऐं जमात इस्लामी सिंध में कंहिं बि क़िस्म जी तक़सीम जे हवाले सां हुजे या कराची खे वफ़ाक़ जे हवाले करण सां जे हवाले सां हुजे या के इंतज़ामी यूनिट ठाहिण जे हवाले सां मामिलो हुजे, जमात इस्लामी वाज़े नमूने सां इन पूरे निज़ाम जी तक़सीम जी जेका आहे उहा मुखालफ़त जेका करे थी। सिंध हिकु आहे, हिकु रहंदी इंशाअल्लाह ताला। ऐं जमात इस्लामी जेका आहे इन ते कल्ह बि वाज़े मौक़िफ़ हुयो, चाहे इन हवाले सां माज़ी में भी जेके तव्हां ॾिठो त जमात इस्लामी बिटो निज़ाम हुजे, कालाबाग डैम जो मसइलो हुजे या पोएं साल जेको शान कैनालनि जो मामिलो हुयो, जमात इस्लामी वाज़े नमूने सां सिंध जे तमामु घणनि धुरनि सां गॾु जेका बीठल जेका हुई ऐं असां इन मामले में गॾियल जेका आहे तमामु वॾे पैमाने ते जदोजहद बि जेका आहे उहा कई आहे। चाहे माज़ी में भुट्टो साहब असदुल्ला भुट्टे साहब जो किरदारु हुजे या जेको आहे हाणे जेको आहे मामिलो जेका हुजे। बाक़ी रहियो तालुक मोहसिन नकवी साहब, उन जो बयान दर हक़ीक़त हुकूमत जे जेका आहे ख़ुदि नाकामी जो जेको आहे उहो एतिराफ़ जेको आहे त हुकूमत जेका आहे उहा नाकाम जेका थी आहे। इहो किथां जी अकुलमंदी ऐं दानिशमंदी हूंदी त तव्हां जेका आहे हर नाकामी जो जेको आहे उहो जेको आहे मामिलो मलबो जेको आहे उहो सूबनि जी तक़सीम जे हवाले सां या इंतज़ामी यूनिट जे हवाले सां वही तव्हां वटि जेको हिकिड़ो निज़ाम मौजूदु आहे, सिस्टम मौजूदु आहे, आइन में जेके आहिनि किरदार मौजूदु आहिनि, तव्हां उन्हनि खे जेको आहे ठीकु जेको आहे दुरुस्त जेको आहे छो नथा जेको आहे कयो। ऐं मां इन मौक़े ते इहो ज़रूरु जेको आहे सम्झां थो ऐं जमात इस्लामी जो बि इन हवाले सां वाज़े मौक़िफ़ आहे त इन क़िस्म जा नॉन इशूज़ जेके आहिनि खड़ा करे क़ौम जी जेका आहे तवजा जेका आहे उहा जेके आहिनि अहम इशूज़ सां जेका तवजा हटाए नॉन इशूज़ जे तरफ़ जेका मुंतक़िल कई थी वञे ऐं इन मामले में मुस्तक़िल हवाले सां जेकॾहिं क़ौम को वाज़े जेको आहे हल जेकॾहिं तलाश करणु चाहे थी ऐं जेकॾहिं को एस्टेब्लिशमेंट खे वाज़े जेको आहे को जवाबु ॾियणु चाहे थी त पोइ जेके असां वटि बल्दियाती निज़ाम जेको आहे मौजूदु आहे, उन बल्दियाती निज़ाम में उनखे जेसि ताईं तव्हां इम्पावर न कंदो तेसि ताईं जेके आहिनि इहे ख़दशात, इहे शयूं, इहे आवाज़ जेके आहिनि उहे बंदि जेके आहिनि कोन थींदा। इन हवाले सां जेका बि वफ़ाक़ी हुकूमत आहे, सूबनि जी हुकूमत आहे, पाकिस्तान जे आइन में वाज़े नमूने सां लोकल गवर्नमेंट जो जेको आहे हिकिड़ो निज़ाम मौजूदु आहे। भई तव्हां हिकु तरफ़ मोहसिन नकवी साहब ऐं उन जा जेके बि नुमाइंदा आहिनि, चाहे उहे एस्टेब्लिशमेंट जी आड़ में जेको आहे वेठा हुजनि, उहे हिकु तरफ़ चवनि था त जेको आहे असां डिवीजन वाइज़ जेको आहे असां सूबा जेके आहिनि ठाहियूं था। भई असां त चाहियूं था, जमात इस्लामी जो मौक़िफ़ आहे त तव्हां इहे इख़्तियार आहे त डिवीजन वाइज़ छो, तव्हां त जेके आहिनि अज़ला वाइज़, यूसी वाइज़, लोकल सतह ते जेके आहिनि बल्दियाती निज़ाम खे इम्पावर कयो। सूबनि ठाहिण जी जेका ज़रूरत ई कान्हे का, इंतज़ामी यूनिट ठाहिण जी ज़रूरत ई कान्हे का। ऐं जेके आहिनि मां सम्झां थो त जमात इस्लामी जेका तव्हां ॻाल्हि कई आहे, ख़ुदि जेको पेट्रोल जे हवाले सां या जेको बिजली जे हवाले सां जेके शयूं मौजूदु आहिनि, हिन वक़्तु पाकिस्तान जेको आहे कर्ज़नि में ॿुॾी रहियो आहे। हर पैदा थींदड़ माण्हू जेको आहे 3.5 लखनि जो मक़रूज़ जेको आहे, हिन हुकूमत वाज़े नमूने सां एतिरा वॾा जेके आहिनि कर्ज़ जेके आहिनि थिया आहिनि, बिलेंडर कया आहिनि, जेके माज़ी में सभिनी हुकूमतुनि मिली करे बि जेके आहिनि उहे कर्ज़ जेके न थिया आहिनि। ऐं तव्हां इहो बि ॿुधाइजो, ज़ाहिर आहे हींअर जेके 9 सूबनि वारो शोशो त छॾियो वियो आहे, जीअं अवां ॻाल्हि कई त असल मसइलनि तां हथ खणाइण जे बराबरि आहे, मुतरादिफ़ आहे। अवांजो सवाल बिल्कुलु बजा आहे, पर मां इहो सवाल अवां खां पुछणु चाहियां थो, अवां सम्झो पिया त ही 9 सूबनि वारी ॻाल्हि करे या इंतज़ामी यूनिट वारी ॻाल्हि करे पोइ ही चवंदा त 18वीं तरमीम खे रिवर्स कयो, छाकाणि त 28वीं तरमीम जूं बि ख़बरूं पंहिंजे साम्हूं अचनि पियूं, या ही चवंदा जेतिरे क़दुरु मूंखे नॉलेज आहे या मां जेतिरे क़दुरु एनालिस्ट खे ॿुधां थो पियो 28, 29, 30, 31
तरमीमूं जेके आहिनि उहे वज़ीर आज़म साहब जी टेबल ते पयूं आहिनि, मौजूद आहिनि। इहे बि सीनियर जेके एनालिस्ट आहिनि, सीनियर जर्नलिस्ट आहिनि, उन्हनि जी दावा आहे। अवां सम्झो पिया ही नवनि सूबनि जो बयान ॾेई करे 28 तरमीम पास करण जे चकर में ऐं ख़ासि तौर ते 18 तरमीम खे रिवर्स करण जे चकर में मां इन ॻाल्हि जी ताईद जेका आहे कयां थो। न सिर्फ़ु इहा ॻाल्हि बल्कि जेके हलंदड़ जेके इशूज़ आहिनि, शयूं आहिनि, जेका बेचैनी पाकिस्तान जे अवाम में आहे ऐं जेका महांगाई जो तूफ़ान जेको आहे, पेट्रोल जो जेको आहे रोज़ जी बुनियाद ते जेको वधण जो सिलसिलो आहे, महांगी बिजली आहे ऐं तव्हां IPP's माफिया जेका आहे जंहिंमें 70% जेके आहिनि उहे हुकूमती जेके आहिनि उहे सां वाबस्ता जेके आहिनि वज़रा जूं, मिनिस्टरनि जूं ऐं हिन ख़ानदान जूं जेके आहिनि उन्हनि खे जेके तव्हां ॾेई छॾियूं। ऐं हिकिड़ी अहिड़ी IPP's माफिया बि आहे जेके तव्हां पोएं साल 120 अरब रुपया ॾिना आहिनि ऐं जेको आहे बिजली में जेको आहे उहो ज़ीरो हिकिड़ो यूनिट बि जेको आहे उन फराहम न कयो आहे। त अहिड़ा खोड़ IPP's जेके आहिनि ऐं असां सम्झूं था ख़ुदि डॉन न्यूज़ जी जेका रिपोर्ट जेका हुई उन बि जेका असांजे लाइ कन खोलण जे लाइ जेके काफ़ी आहे। त तव्हां ॾिसो त 3 सालनि में 19 खरब रुपया जेके आहिनि पाकिस्तानी अवाम जेके आहिनि उहे टैक्स जी सूरत में जेके आहिनि बिजली में ॾिना। ऐं हीअं बि जेके तव्हां ॾिसो त जेको आहे हर माण्हू जेको आहे अॼु गुरबत जी लकीर खां हेठि ज़िंदगी गुज़ारे रहियो आहे। हर टियों माण्हू जेको आहे बेरोज़गार जेको आहे मौजूदु आहे। त इन सॼी कंडीशन में जेको इशूज़ आहिनि ऐं जमात इस्लामी इन इशूज़ जे हवाले सां तव्हां ॻाल्हि जेको आहे कई त असां पोएं साल वॾो जेको आहे हिकिड़ो धरणो बि जेको आहे 14 ॾींहं जो इस्लामाबाद में हुयोसीं, हड़तालूं कयूंसीं, एहतिजाज जेके आहिनि कयासीं। हींअर बि जेको आहे असां जेका सॼे पाकिस्तान में जेके आहिनि उहे बिजली जे हवाले सां, महांगाई जे हवाले सां ऐं जेको आहे इन हवाले सां जेके आहिनि पेट्रोल जे हवाले सां 3 एहतिजाज जेके आहिनि असां लगातार जेके आहिनि हफ़्तनि में करे चुका आहियूं। ऐं इंशाअल्लाह 7 तारीख़ ते जेको एहतिजाज आहे उहो एहतिजाज जेको आहे पूरे पाकिस्तान जी जेको आहे अहम शाहराउनि खे जेको आहे बंदि करण जे हवाले सां आहे। असां सम्झूं था त इन्हनि इशूज़ सां बि जेको आहे उहे हुकूमती मिशनरी हुजे, एस्टेब्लिशमेंट हुजे, उहे जेके आहिनि माण्हुनि जी तवजो हटाए करे नॉन इशूज़ जी तरफ़ जेका आहे उहा मुहाजिर ऐं सिंधी मुहाजिर खे जेका आहिनि जहिड़ो कराए ऐं उहे ठहणा हुअं ई कान्हनि के, पर इन में जेको आहे पूरी जेका आहे डिवाइड कयो थो वञे, तक़सीम जेको आहे कयो थो वञे ऐं जेको आहे उन्हनि खे विढ़ाइण जी जेका हिकिड़ी साज़िश जेका रची थी वञे। ठीक है वरी मेहरबानी काशिद सईद साहब प्रोग्राम में असांखे टाइम ॾियण जे लाइ। नाज़रीन मां ॻाल्हि ॿोल ॿुधी जमात इस्लामी जे बिहाफ ते पाण सां गॾु काशिद सईद साहब मौजूद हुआ, उन्हनि जी पाण ॻाल्हि ॿोल ॿुधीसीं। जमात इस्लामी जो नैरेटिव पाण वटि क्लियर थी वियो त जमात इस्लामी पार्टी जी हैसियत सां हिन हुकूमत या इन कंहिं एजेंडा खे नथी मञे जेको एजेंडा 9 सूबनि जे हक़ में हुजे। उन एजेंडा खे जमात इस्लामी पंहिंजे प्रोग्राम में मुकमल तौर ते रद्द करे छॾियो आहे। हिते वठो शॉर्ट ब्रेक खां पोइ पाण कोशिशि कंदासीं कंहिं ॿी जमात जे माण्हू खे वठी करे पाण उन पार्टी जो मौक़िफ़ बयानु कयूं। हिते वठो शॉर्ट ब्रेक, स्टे विद अस। वेलकम बैक। नाज़रीन पाण ॻाल्हि ॿोल करे रहियो हुआसीं 9 सूबनि जे हवाले सां ऐं ख़ासि तौर ते जेको घरो वज़ीर साहब जो जेको मौक़िफ़ आयो आहे, जेका स्टेटमेंट आई आहे, उनखां पोइ सियासी माहौल जेको आहे गरम थी वियो आहे। ख़ासि तौर ते जेको सियासी टेम्परेचर आहे उहो बि हाई थी वियो आहे ऐं पाण ॾिठोसीं त आज़ाद कश्मीर में बि पीपल्स पार्टी ऐं नून लीग विच में तमामु घणी तलख़ कलामी थिए पई। त ॿिए तरफ़ वरी जेका मोहसिन नक़वी साहब जी जेका स्टेटमेंट आहे उनखां पोइ सिंध में जेके सियासी पार्टियूं आहिनि या सिंध जूं जेके पार्टियूं आहिनि उन्हनि खां पोइ सख़्त रद्द अमल अची वियो आहे। हींअर पाण खे प्रोग्राम में ज्वाइन कयो आहे सेनेटर कामरान मुर्तज़ा साहब। JUI सां उन्हनि जो तालुक़ आहे, JUI जा सीनियर अॻवान आहिनि ऐं उन सां गॾोगॾु नामवर कानूनदान आहिनि। कामरान मुर्तज़ा साहब बहुत शुक्रिया सर शो में ज्वाइन करने के लिए। जनाब खैरियत से जी कामरान मिर्जा साहब, कैसे देख रहे हैं आप इस सूरत हाल को? ये जो अब मोहसिन नकवी साहब की स्टेटमेंट है, उस स्टेटमेंट के बाद हम देख रहे हैं कि सिंध में बहुत सी जमातें जो हैं इंक्लूडिंग JUI उन्होंने प्रोटेस्ट भी कर रहे हैं, उनके साथ साथ जो है वो एक सख्त रद्द-ए-अमल दे रहे हैं कि जो नए सूबों के मामलात हैं वो तो आईनी और कानूनी तरीक़ेकार उनका मौजूद है, उसके बावजूद ये मोहसिन नकवी साहब ने ये जो बात की है, और खास तौर पे आपको पता है कि सिंध में एक हसास मामला है नए सूबे के मामले पे, और MQM 12 कहती रहती है कि कराची में नया सूबा बनाया जाए, लेकिन उस पर भी सिंध के जो लोग हैं वो सख्त रद्द-ए-अमल देते हैं। तो इसमें JUI का क्या मौक़िफ़ है? JUI समझती है कि चूंकि मुल्क में जो ना मसाइल पहले कम थे, इसलिए नकवी साहब ने सोचा कि कोई और नया मसला जो ना वो खड़ा कर दिया जाए ताकि लोग जो है ना वो उन मसाइल की बजाय इस मसले से निपटने के लिए तैयार हो जाएं।
اور کوئی کام نہیں رہ گیا تھا ملک میں کرنے کے لیے، تو اب صوبے بنانے کا کام، یعنی ایک نئی لڑائی، نیا دنگا، نیا فساد جو ہے وہ پیدا کر لیا جائے اور لوگوں کو آپس میں دست و گریبان کر دیا جائے۔ یہ گو کہ آئینی ایک عمل ہے صوبے بننے کا، اور اس میں قانون میں اس کی گنجائش موجود ہے، مگر اس کا طریقہ کار بھی موجود ہے، اور اس کے لیے جو ہے وہ ایک فیئر اور فری الیکشن کے نتیجے میں ایک اسمبلیوں کا موجود ہونا بھی ضروری ہے۔ اور اس طرح سے نہیں ہے کہ ملک میں اگر آگ لگی ہو، تین علاقے جو ہے پہلے سے بری طرح سے ڈسٹرب ہو، اس میں بلوچستان، صوبہ خیبر پختونخوا اور آزاد کشمیر شامل ہو، اور پھر اس میں یہ پنگا بھی لے لیا جائے اور ساتھ یہ بھی بتا دیا جائے کہ یہ سسٹم جو ہے نا وہ تو فیل ہو چکا ہے۔ فیل تو ویسے ہی ہو گیا، سسٹم موجود کب تھا جو فیل ہوا ہے یا پاس ہوا ہے؟ سسٹم تو زور سے مسلط کردہ ہے، جس کا آپ بھی حصہ ہیں نقوی صاحب۔ اچھا کامران مرزا صاحب، یہ بھی بڑا اہم سوال ہوتا ہے، ایک بندہ جو ہے پی سی بی کا چیئرمین بھی ہے، اس کے باوجود انٹیریئر منسٹر بھی ہے، سینیٹر بھی ہے، اتنے زیادہ عہدے لینے کے بعد، جیسے خواجہ آصف صاحب نے بھی بات کی کہ اتنے زیادہ عہدے لینے کے بعد بھی ایک بندہ سسٹم کو کولیپسڈ کہہ رہا ہے کہ سسٹم مکمل طور پہ تباہ ہو چکا ہے، یعنی یہ تو پھر اس بات کی تصدیق ہوئی کہ نون لیگ کی جو وفاق میں حکومت قائم ہے وہ مکمل طور پہ کولیپسڈ ہو چکی ہے، اور جے یو آئی تو ظاہر ہے اس حکومت کے خلاف مسلسل اپنی اسٹیٹمنٹس بھی دیتی آ رہی ہے، لیکن سوال یہ پیدا ہوتا ہے کہ اب محسن نقوی صاحب نے یہ جو اسٹیٹمنٹ دی ہے، آپ سمجھ رہے ہیں کچھ نئی ترامیم کرانے کی سازشیں یا کوششیں ہو رہی ہیں، اور یہ بھی کہا جا رہا ہے کہ 28ویں 29ویں 30ویں 31ویں ترمیم بھی ہونی ہے، اور وہ بھی وزیر اعظم صاحب کی ٹیبل میں پڑی ہے؟ دیکھیے، بلیک میلنگ کا عمل ہے، اور بلیک میلنگ کے عمل میں جتنے بلیک میل آپ ہوتے جائیں اتنے بلیک میلنگ جو ہے نا وہ بڑھتی جاتی ہے۔ بھتہ جو ہے نا وہ اگر آپ ایک دفعہ دے دیں تو پھر اس کے بعد ہمیشہ دینا پڑتا ہے، تو آپ جو ہے نا یہ دستوری ترمیم کے ذریعے یہ بھتہ وہ بھتے جو ہے نا وہ ایک دفعہ آپ نے دیا، دوسری دفعہ بھی لیا گیا، پھر تیسری دفعہ بھی ڈیمانڈ کی جائے گی۔ یہ عوام کے اندر جو ہے ان کی جب یہ احساس پیدا ہو جائے گا کہ مزید صوبے بننے چاہیے تو پھر 100 دفعہ بنائے، مگر عوام کے اندر اگر یہ احساس نہیں ہے اور عوام جو ہے نا ان کی منشا کے خلاف ہے تو یہ چیز نقصان دے گی، اور پھر اس شخص سے کہلوانا جو کہ اس پورے سسٹم کا جو ہے بینیفیشری ہے اور وہ اس کے علاوہ بھی کام کر رہا ہے، جتنے آپ نے 3 تودے اس کے گنوا دیے، اس کے علاوہ بھی جو ہے نا فارن منسٹری کا کام بھی وہی سر انجام دے رہا ہے، پیغام رسانی کا کام بھی وہی انجام دے رہا ہے، تو پھر اس سے یہ کہلوانا اور اس سے اپنے وزیر اعظم کی اور باقی جو اس کے ساتھی ہیں کیبنٹ میں ان سب کی بے عزتی کروانا، اور اس بے عزتی کو انہوں نے جو ہے نا وہ بڑے ٹھنڈے پیٹوں لینا، ویسے جو ہے نا یہ بڑی ہمت اور جگرے کی بات ہے، اور جو اس کیبنٹ نے جو ہے نا سارا کچھ برداشت کیا، ان سے تو استعفیٰ نہیں لیا گیا، کم از کم کوئی اپنی عزت بچا لیتے، کوئی استعفیٰ دے کے۔ اچھا کامران مرزا صاحب، لاسٹ کوشچن آخر میں سر میں آپ سے یہ جاننا چاہوں گا کہ اگر صورتحال مزید خراب ہوتی ہے اور اگر آزاد کشمیر کے الیکشنز کے بعد پیپلز پارٹی اور نون لیگ کے درمیان بھی طلق کلامی زیادہ ہو جاتی ہے یا اختلافات شدید ہو جاتے ہیں، اور دوسری طرف اگر کوئی نئے صوبے کے حوالے سے کوئی ترامیم آتی ہیں یا صدارتی نظام نافذ کرنے کے حوالے سے کوئی ایسی شک آ جاتی ہے 28ویں ترمیم میں، تو آپ پیپلز پارٹی اور دیگر جو سندھ کی جماعتیں ہیں یا آپ تو ظاہر وفاقی جماعت ہے جے یو آئی، تو جے یو آئی ان کے خلاف پروٹیسٹ کرے گی، اور ایک سیاستدان ہے فیصل واڈا صاحب، انہوں نے ایک ٹیلی ویژن بیٹھ کے ایک بات کی ہے کہ مجھے یہ سارے جو لوگ ہیں یہ کنٹینر پہ دکھائی دے رہے ہیں، تو آپ سمجھتے ہیں کہ اگر اس طریقے کی صورتحال ہوتی ہے تو ایک بار پھر پی ڈی ایم 2 بن کے ساری پولیٹیکل پارٹیز اکٹھا ہو کے پروٹیسٹ کر سکتی ہیں؟ دیکھیے، ساری پارٹیاں جو اقتدار میں ہیں، جب انہوں نے پروٹیسٹ کرنا ہوتا تھا تو جے یو آئی کے جو ہے کنٹینر پہ آیا کرتی تھی، تو واڈا صاحب سے پوچھنا تھا کہ ان کا طوطا یہ بتا رہا ہے کہ وہ پھر جے یو آئی کے کنٹینر پہ آئیں گی یا کسی اور کنٹینر پہ جائیں گی۔ بالکل جی، ٹھیک ہے، بہت شکریہ، پوائنٹ آ گیا کامران مرزا صاحب، بہت شکریہ آپ کا پروگرام میں ہمیں ٹائم دینے کے لیے۔ ناظرین، ہم گال بل بدھی پان سگر سینیٹر کامران مرزا صاحب موجود ہوا ہیں۔ کامران مرزا صاحب جی گال بل بدھی جے یو آئی جا سینئر जेके आहिनि सेनेटर बि आहिनि, रहनुमा बि आहिनि, उन्हनि जी अवां ॻाल्हि ॿोल ॿुधी। हिते वठो शॉर्ट ब्रेक खां पोइ वरी हाज़िर थींदासीं। हिते वठूं था मुख़्तसर ब्रेक।
वेलकम बैक। नाज़रीन, पाण ॻाल्हि ॿोल करे रहियो हुआसीं नवनि सूबनि जो जेको शोशो छॾियो वियो आहे घरू वज़ीर पारां, ऐं ख़ासि तौर ते जेका उन्हनि जी स्टेटमेंट आई आहे त जंहिंमें चवनि था पिया त होल सिस्टम कोलेप्स्ड, उन मां वाज़े थिए पियो, जेका पाण इंट्रो में हिकिड़ी क्लिप बि ॾिठी उन्हनि जी, उन मां वाज़े थिए पियो त कुझु गड़बड़ आहे ऐं किथे न किथे का कोशिशि आहे नवनि सूबनि जी ऐं नवां सूबा ठाहिण जे हवाले सां मुतहिदा बार बार डिमांड्स करे पई। ऐं इहो बि ॿुधायो पियो वञे, ख़बरूं इहो बि गर्दिश कनि पियूं त 28वीं तरमीम बि अचे पई ऐं 28वीं तरमीम खां पोइ 29वीं तरमीम भी ईंदी, 30वीं तरमीम भी ईंदी, 31वीं तरमीम भी ईंदी। उनखां पहिरियां पाण ॾिठोसीं त 26 ऐं 27वीं तरमीम जो जेको मार्जन आहे उहो पास करायो वियो। 26 ऐं 27वीं तरमीम पीका एक्ट जहिड़ियूं जेके तरमीमूं आहिनि जेके मुकमल तौर ते अदलिया जी आज़ादी ते बि उन्हनि तमामु घणो इम्पैक्ट विधो आहे, मीडिया जी आज़ादी ते बि तमामु घणो इम्पैक्ट विधो आहे, उनखां अलावा डेमोक्रेसी ते बि तमामु घणो इम्पैक्ट विधो आहे। उन बावजूद बि जेकॾहिं सिस्टम कोलेप्स थिए थो, इन मां वाज़े थिए पियो त जेके तरमीमूं कराइण वारा आहिनि या जेके इहे अमेंडमेंट्स पास कराइण वारा आहिनि, जेके इहे ताक़तवर हल्का जेके पॉलिटिकल पार्टीज़ खे इस्तेमाल करे उन्हनि जे कंधे ते जेके तरमीमूं पास कराइनि था, माना उन्हनि मां उन्हनि खे नाकामी मिली आहे। ऐं उन ॻाल्हि जी तस्दीक जेका आहे पाण मोहसिन नकवी साहब करे चुका आहिनि। उन ते पाण ॻाल्हि ॿोल खे जारी रखंदासीं। हींअर पाण खे प्रोग्राम में ज्वाइन कयो आहे सायरा बानो साहिबा, GDA जी सीनियर अॻवान आहिनि, उन्हनि सां पाण ॻाल्हि ॿोल कंदासीं। सायरा बानो साहिबा, बहुत शुक्रिया आपका शो में टाइम देने के लिए। सबसे पहले तो हमें ये बताइएगा मैडम, आप ज़ाहिर है GDA का एक बहुत बड़ा रोल है, आप मुख्तलिफ वक्तों पे हुकूमत पे तनकीद भी करती रहती हैं, लेकिन अब ये जो हालिया मोहसिन नकवी साहब का बयान आया है उसके बाद एक सियासी जो टेम्परेचर है वो हाई हो चुका है। अब ये लग रहा है सिंध में भी आप देख रही होंगी कि सिंध के लोग, आपको पता है कि सिंध के किसी इशू पे कितना एक सेंसिटिव होते हैं, और अब ये जो सूरत हाल हमने देखी और नए सूबे की बात देखने के बाद सिंध के लोग अब रोडों पे निकल आए, तो आप इस हवाले से क्या कहेंगी और GDA का इस हवाले से क्या मौक़िफ़ है? अस्सलाम वालेकुम। अगर पहले तो मूंखे ही ॿुधायो, जो कराची है ये तो गादी वारो शहर हुयो ना? जी जी, ये कैपिटल था पाकिस्तान का जी। तो उस वक्त भी वो कहते हैं ना कि किसी के दिमाग में खन्नास आया था और वो यहाँ से कैपिटल उठाकर इस्लामाबाद ले गए। तो अब क्या इस्लामाबाद को पाकिस्तान से अलग करेंगे? हम अपने कराची को अभी तक अपना कैपिटल मानते हैं, ये हमारा कैपिटल है। तो आप किसी भी शहर से, किसी भी मतलब सूबे से उसका कैपिटल कैसे जुदा कर सकते हैं? इस्लामाबाद जुदा कर सकते हैं ये? तो बैठे बैठे जब इनके पास कोई काम नहीं होता, जब इनके तजर्बे नाकाम हो जाते हैं, ऐसे लगता है कि जैसे कुछ 77 साल से तजर्बे कर रहे हैं कि अच्छा चल ये नहीं तो तू आ जा, तू जा तो तू आ जा। अब जब आपको हमें रिजीम चेंज के बाद बताया गया था मईशत संभल रही है, स्टॉक मार्केट ऊपर चली गई, अले छाछा थी वियो, सालसी करवा ली, पाकिस्तान में ये करवा लिया, इन्वेस्टर आ रहे हैं, SIFC हो गया। आपने देखा होगा यहाँ सिंध के कैनाल पे डाका मारने की कोशिश की कि पता नहीं अभी इसको पूरे पाकिस्तान को वो ग्रीन पाकिस्तान करेंगे, ये करेंगे, वो करेंगे। अब जब नाकाम हो गए तो बजाय अपनी नाकामी छुपाने अपनी के इतनी आप लोगों को अंदर से गैरत हो कि इस्तीफा देकर साइड पर हो जाओ, आप ये नए नए शोशे छोड़ रहे हैं। पेट्रोल प्राइसेस देख लें आप, महंगाई देख लें, इन तमाम चीजों से तवज्जो हटाने के लिए हर 6 महीने के बाद इनके पेट में मरोड़ उठता है, आ जाके नजर सिंध के ऊपर आती है। और भाई पाकिस्तान 1947 में वजूद में आया था, सिंध 1936 में वजूद में आया था। तो जब आप लोगों की गफलत आप लोगों की संभाल नहीं सके तो उसके बाद वो कहते हैं ना कि हुकूमत पान पिनने पई, कभी कटोरा लेके अमेरिका से भीख मांग रहे होते हैं, कभी सऊदी अरब से तेल मांग रहे होते हैं। मतलब ये इनके, अब मैं आई एम सॉरी, अब आप कहेंगे कि शायद मैं बहुत ही जाहिर एक जज्बाती इशू है ये कि ये क्या इनके बाप की जागीर है कि बैठे बैठे दिल किया कि अच्छा चलो इसको पकड़ के हम ऐसे करते हैं, इसको 10 टुकड़े कर देते हैं, इसको 12 टुकड़े कर देते हैं। और भाई इसी तजर्बे से अपना एक बाजू हमने 1971 में खो दिया था। 4 सूबे संभाले नहीं जा रहे, बलोचिस्तान में आग लगी हुई है, कश्मीर में आग लगी हुई है, आप ये फाटा और ये वजीरिस्तान, अभी कल सवात में धमाका हुआ है, यहाँ मुल्क में ये सूबे संभाले नहीं जा रहे, यहाँ पर जी इनको और सूबे बनाने चले हैं। और मजे की बात यह है कि ये आपको और मुझे आके बता कौन रहा है कि जो बंदा इलेक्ट ही नहीं हुआ,
جو کبھی عوامی بندہ ہی نہیں تھا, جو کبھی عوام کے سامنے نہیں آیا. اور ابھی آپ نے انٹرو میں ایک بات کی کہ سیاست دانا جا کلا استعمال کرنا, ایسے ہی کہا تھا نا آپ نے. جی جی بالکل. کیوں یہ سیاست دان, یہ جو گھامڑ جو ملک لوٹ کے کھا گئے, یہ روٹی کو چوچی کہتے ہیں. ہاں جب فارم 47 کے لیے لائن میں کھڑے تھے, بوٹوں میں گرے ہوئے تھے, اس وقت جب 26ویں ترمیم بروٹ میجورٹی سے ان لوگوں نے پاس کروائی, پھر 27ویں اب 28ویں پہ ان کو وہ ہو رہا ہے کہ یہ 28ویں کا ڈراوا ہے. 26ویں ترمیم پاس کرائی نا, 27ویں, اب ان کو اپنی اپنی فکر پڑ گئی اور اب پتہ نہیں خدا جانے 28ویں میں کیا ہوگا, وہ بھی پاس کروا لیں گے. یہ جو دو جماعتیں بیٹھی ہوئی ہیں, جو پی ڈی ایم کا ٹولہ اوپر سے بیٹھی ہوئی ہے, ایک ہماری سندھ کی جی دادلی جماعت اور ایک جو نون لیگ کی, جو انہوں نے سوچا ہے کہ رنجیت سنگھ انہی کو بٹھا کر گیا ہے, یہ اس اقتدار کے لیے انہوں نے سر تسلیم خم کیا ہوا ہے. اب ایسے تھوڑی ہے کہ وہ آپ نے کہ اب جو چیز نہیں اچھی لگی اور اس پہ عوام کا سہارا لیا جائے گا کہ عوام غم و غصے میں ہے. تم لوگوں نے عوام کو اس قابل چھوڑا کہاں ہے؟ جب یہ مہنگائی بڑھی, یہاں پر کرپشن تھی, یہاں پر سندھ میں جو صحت کا حال ہے, جو پنجاب میں حال ہے, ایک شہر کو وہ کہتے ہیں چمکا کر دکھا رہے ہوتے ہیں, اور جب ساری چیزیں, تب عوام کے غصے کا نہیں پتا تھا, تب عوام کے جذبات کا نہیں پتا تھا. اب یہ عوام کو تو بس چھوڑے, یہ آپس کی نورا کشتی ہے. اور جس شخص کو بتایا, جس شخص نے آ کے بتایا ہے, میں اب اس کے بارے میں کیا کہوں, وہ داخلہ ہے, چیئرمین پی سی بی ہے. جیسے آپ نے میڈم بات کی نا کہ میں نے کندھے کا لفظ استعمال کیا, وہ میں نے اس لیے کیا, میں اس کی لیٹ می کنفیس دیٹ کہ اگر یہ سیاستدانوں کو میں نے اس لیے ذکر کیا کہ آپ کو پتا ہے کہ یہ پیکا ایکٹ ترمیم, یہ جتنی بھی ترمیمیں ہیں, یہ ماضی میں بھی ہوتی رہی ہیں. کبھی کس کی پارٹی جو ہے وہ پاس کروا لیتی ہے, کبھی کس کی پارٹی کروا لیتی ہے, لیکن جب یہ حکومت ان کی چلی جاتی ہے اور اپوزیشن میں ہوتے ہیں تو پھر ان کو سمجھ میں آتی ہے یہ ترمیم پاس ہو رہی تھی بالکل غلط ہوتی. نہیں, آپ کہہ رہے ہیں تب سمجھ نہیں آتی, بڑے سمجھدار ہیں, وہ کہتے ہیں نا دیکھا جائے گا, جب اپنا ٹائم آئے گا دیکھا جائے گا. جی, تو یہ اتنے بچے نہیں ہیں, ان کو بھی پتا تھا کہ یہ جو پیکا ایکٹ اور یہ 26ویں ترمیم کہا تھا نا بلاول صاحب نے, بروٹ میجورٹی سے پاس کروائیں گے, پھر 27ویں ہوگی. جب استثنا مل گیا کہ بیٹا آپ کوئی کیسز نہیں ہوں گے, کوئی کسی پہ انگلی نہیں اٹھا سکتا, کوئی کسی کو جا کے وہ آپ اس کو اکاؤنٹیبلٹی نہیں ہو سکتی, تو بھگت دو. اب گلے میں ڈھول باندھا ہے تو بجاؤ. اچھا میڈم, خبریں یہ بھی گردش کر رہی ہے کہ اب جیسے پیپلز پارٹی اور نون لیگ آپس میں ابھی نورا ان کی کشتی چل رہی ہے آزاد کشمیر میں, ایک دوسرے پہ فارم 47 کے ایلیگیشنز لگا رہے ہیں. پیپلز پارٹی نون لیگ کو کہتی ہے کہ آپ فارم 47 کی پیداوار ہے, اور وہ پیپلز پارٹی کو کہتے ہیں, لیکن ان کی سیاسی ایک ڈیبیٹ ہے. لیکن آپ سمجھتی ہیں کہ اب جس طریقے سے محسن نقوی صاحب نے بیان دیا ہے, یا اس کے بعد یہ بھی خبریں کچھ گردش کر رہی ہیں کہ ان کو اب 6 مہینے کی ڈیڈ لائن مل چکی ہے کہ 6 مہینے میں آپ نے یہ صوبے والا یا انتظامی یونٹس والا کام کر کے دکھانا ہے, ورنہ پھر اچھا نہیں ہوگا. ارے دیکھیں نا, اس بجٹ میں گلگت دے دیا پیپلز پارٹی کو. وہی تو میں کہہ رہی ہوں کہ باپ کی جاگیر سمجھ کے سندھ, اچھا چلو بھائی سندھ بھی لے لو, بلوچستان بھی پکڑ لو, گلگت تم پکڑ لو, کشمیر تم لوگ لے لو. آئی پی پی جیسی بانج جماعت جس کو کوئی جانتا نہیں تھا, وہ آزاد کشمیر میں, گلگت بلتستان میں آزاد امیدوار ان کے ساتھ مل گئے. تو اب آپ کو اور مجھے وہی چیزیں نظر آ رہی ہیں جو یہ لوگ دکھانا چاہ رہے ہیں. اس کے پیچھے کہانی کچھ اور چل رہی ہے. اب خدا جانے کہ وہ کہتے ہیں کہ بخار دکھا, موت دکھا کے بخار پہ راضی کریں گے. یہ موت ہے نا ان کی, بالکل, کہ بیٹھے ہوئے حکمران بن کے, ایک نے کہا کہ یہ میرا صوبہ ہے, ایک نے کہا یہ میرا صوبہ ہے, باقیوں میں مل کے ہم افراتفری چیزیں پھیلاتے رہیں گے. تو ان کو اب موت دکھا کے بخار پر راضی کریں گے. میں تو وہ سوچ رہی ہوں کہ اب اس بخار میں سے کیا نکلے گا, کیا ان کو بتائیں گے کہ آپ نے کیا کرنا ہے. تو بس ایسے ہی آپ ان لوگوں کی باتوں کو سیریس مت لیا کریں. انہوں نے اس لیے کہ انہوں نے آپ کو اور مجھے سیریس نہیں لیا. جو پیٹرول پرائسز ہیں, آپ مجھے بتائیں, محسن نقوی نے آ کے شوشہ چھوڑ دیا ہے. پچھلے 4 دن سے کسی نے پیٹرول پرائس پہ بات کی نہیں, بالکل, یہ تو ڈیلی بات ہوتی تھی. بجلی, آئی پی پیز دیکھ لیں, یہ دیکھ لیں, ان کے فنڈز, یہ جو بھی بجٹ آیا ہے اسی رولے گولے میں یہ فنڈ کھا جائیں گے. تو آپ کو مجھے اس میں الجھایا ہوگا, یہ دکھا کے 28ویں ترمیم میں خدا جانے کیا آئے گا, وہ پاس کروا کے, اور اس کے بعد یہ کریں گے. باقی اتنے انتظامی یونٹ وغیرہ پتہ نہیں, اب مختلف خبریں اب جب سامنے آئے تو پتہ چلے گا.
اچھا لیکن میں اب یہ بھی آپ سے جاننا چاہوں گا آخر میں کہ اگر صورتحال مزید بگڑتی ہے اور اگر 28ویں ترمیم میں کوئی صوبے کے حوالے سے کوئی بات چیت ہوتی ہے، اس میں ظاہر ہے پیپلز پارٹی اسٹینڈ تو لے گی، لیکن پیپلز پارٹی آگے مزاحمت نہیں کر پاتی، آپ کو پتا ہے، تو آپ سمجھتے ہیں کہ اس طریقے کی صورتحال ہوتی ہے نا جی جی تو جی ڈی اے کہاں کھڑی ہے؟ جی سارا بوجھ کیا آپ نے جی ڈی اے کے کندھے پہ ڈالنا ہے؟ نہیں جو بیٹھ کے ایوانوں میں بیٹھ کے، نہیں میں آپ سے بات کر رہی ہوں، اگر مگر نہیں، جو بیٹھے ہیں جن کے بقول ان کو لوگوں نے محبت میں ووٹ دیا ہے کہ پوری سندھ ان کے تابع ہے، پوری سندھ میں دودھ و شہد کی نہریں بہ رہی ہیں، ہمیں ایوانوں تک پہنچایا ہے، عہدے انجوائے کر رہے ہیں، صدر پاکستان، اسپیکر، چیئرمین سینٹ، گورنر، اور اس کے بعد تمام چیزوں میں ہے، تو اس میں پھر یہ منہ کھول کر رائٹ لیفٹ کیوں دیکھ رہے ہیں؟ بیٹھے ہوئے نا، تو تم لوگوں نے جو گلے میں ڈھول باندھا، میں وہی تو کہہ رہی ہوں کہ بجاؤ اسے، ہم دیکھیں گے ہم نے کب آنا ہے، آپ سمجھ رہے ہیں؟ ذمہ داری تو سندھ کی انہوں نے اٹھائی ہے نا، سندھ کے والد محترم تو یہ پارٹی بنی ہوئی ہے نا، بالکل کہ سندھ تو ہمارا ہے، سندھ تو ہماری جاگیر ہے، بھلے ہم وہاں پر 3-3 ہزار ایکڑ زمینیں اپنے فرنٹ مینوں کے نام کروائیں، جو مرضی کریں، کہاں سے کہاں اٹھ کے وہ کہتے ہیں کہ پہنچ گئے لوگ، تو اسے کیا کہتے ہیں، ان پر بھی تو ذمہ داری ڈالے نا، ایوانوں میں تو وہ ہیں، احتجاج تو انہوں نے کرنا ہے، حکومت سے الگ تو انہوں نے ہونا ہے۔ آپ کو یاد نہیں ہے کہ یہ ابھی جب زرداری صاحب نے عید پہ لاڑکانہ میں یا کہاں جلسے میں کہا تھا کہ ہمیں اسٹیبلشمنٹ کے ہاتھ مضبوط کرنے ہیں، تو کرو نا مضبوط، آپ ہی کے گردن پہ پڑیں گے، انہوں نے مضبوط کر دیے، اب اس میں بیچاری لاچار خاتون کیا کہتے ہیں کہ کیا کر سکتی ہے، آپ مجھے بتائیں، کریں گے جو بھی ہوگا ظاہر اپنے سندھ کے حقوق کے لیے، لیکن پوری ذمہ داری ہمارے سر پہ نہ ڈالیں، جو سندھ کے مامے بن کر بیٹھے ہوئے نا ایوانوں میں، آپ ان سے یہ سوال کریں کہ کیا کرو گے، ان 4 عہدوں کے لیے اپنی عزت نفس گروی رکھواؤ گے، جو یہ سندھ دھرتی کے سپوت بنے گھوم رہے ہیں، تو پھر ثبوت بھی تو دو نا، ثبوت بھی تو دو، ہماری پارٹی کے پاس تو ثبوت ہی ثبوت ہے، تحریک آزادی کی تحریک، سوریا بادشاہ، ہم لوگ تو جھکنے والے نہیں ہیں، مگر آپ ان سے بھی تو پوچھیں نا کہ یہ کیا کریں گے۔ جی بالکل درست، بالکل درست۔ اچھا لاسٹ میں آخر میں آپ سے یہ بھی جاننا چاہوں گا کہ اگر اب صورتحال جو ہے مزید بگڑتی ہے، ظاہر ہے سندھ میں جو پولیٹیکل کانفرنس جماعتیں ہیں وہ تو ایک پیج پر ہیں، اور جی ڈی اے اور تمام تر جو اپوزیشن پارٹیز ہیں، اگر یہ صورتحال مزید بگڑتی ہے یا 28ویں ترمیم کے خلاف ان کا ایک موقف سامنے آتا ہے اور پارٹیز ایکشن میں آتی ہیں، تو کیا اب جو اپوزیشن پارٹیز ہے یا جی ڈی اے ہے یا سندھ کی کانفرنس جماعتیں ہیں وہ پھر کوئی احتجاج کر سکتی ہے، کوئی بڑا پروٹیسٹ کر سکتی ہے؟ کیونکہ لوگ اس وقت نا سندھ کے مسائل پہ بڑے سیریس ہیں، اور ان کے سیریس کنسرنس ہیں، اور وہ اب جو توقعات پیپلز پارٹی سے تھی وہ بھی ان کی نہیں ہے، صرف اشارہ دو، لوگ باہر نکلنے کے لیے تیار بیٹھے ہیں۔ یہ آپ لوگ ایسے ہی ہائپ کریٹ کرتے ہیں، لوگ نکلنے کے لیے تیار بیٹھے ہیں، مجھے ان لوگوں کی شکلیں دکھا دیں جن سے ان کی زمینیں چھین لی، جن سے ان کا پانی چھین لیا، تعلیم چھین لی، صحت کا حق چھین لیا، نوکریاں چھین لی کہ پیسوں کے بنا نوکری نہیں ملتی۔ ابھی آپ نے سندھ پبلک سروس کمیشن والا دیکھا ہوگا، آپ نے یہ ایم ڈی کیٹ کے ایگزام تھے، کون سے لوگ ہیں جو تیار بیٹھے ہیں؟ سندھ والوں کو تو انہوں نے دبا دبا کے جوتوں کے نیچے رکھا ہوا ہے، کوئی احتجاج کے لیے نکلتا نہیں ہے۔ تو یہاں پر کیا احتجاج، کیا پیڑ احتجاج ہوں گے؟ میں باقی لوگوں کی بات کر رہی ہوں، اس میں ہماری آپ جی ڈی اے کو نکال دیں، اس کے بعد پہلے ان کو دیکھیں کہ یہ کیا کرتے ہیں، یہ کوئی ہمارے کندھے کے پیچھے نہیں چھپ سکتے کہ ہمارے کندھے کے پیچھے چھپے اور کہ بھی یہ احتجاج ہو، جو وہ وہاں پر پانی والا احتجاج آپ کو یاد ہوگا، تو پہلے مراد علی شاہ صاحب بول رہے تھے کہ نہ کینال کو نہ ٹھنڈے نہیں بنیں گے، اور آپ نے ان کے وزیروں کو دیکھا ہوگا مائک منہ پہ مار رہے تھے صحافیوں کے کہ نہیں بن رہے۔ اس کے بعد جی پتا چلا کہ پھر جب یہ سارا کچھ چلا تو پھر اس کے بعد یہ آگے کہ اچھا بھی یہ دیکھیں ہم نے یہ کیا۔ تو آپ میرا موقف پوچھ رہے ہیں اس لیے کہ ظاہر ہے میں پارٹی کے فیصلے، پارٹی ہمارے پیر صاحب پگارا اور سید صدر الدین شاہ راشدی ان کے ہیں، ٹھیک ہے، آپ نے ابھی مجھ سے پوچھا، میں آپ کو اپنا موقف ہی بتا سکتی ہوں نا کہ میں کیا سوچتی ہوں۔ جی
तो मेरे से पूछो तो मैं तो पहले इनका वेट करूंगी कि ये जो बैठे हुए हैं, जो सिंध धरती के सपूत हैं, ये क्या करते हैं, जो ओहदे लेके बैठे हुए हैं, जो एस्टेब्लिशमेंट के हाथ मजबूत करने की रिक्वेस्ट करते हैं कि हमें इनके हाथ मजबूत करने हैं, जो एक वजारतों के उसमें सारा कुछ बैठे हुए, वो क्या करते हैं कि जिनको दान में सिंध भी मिल गया। मैं पहले भी हमेशा कहती हूँ कि ना जुल्फकार भुट्टो शहीद साहब को सिंध मिला, ना बेनजीर साहिबा शहीद को सिंध मिला, उनकी शहादत के बाद भी नहीं मिला। 2018 में ऐसी कौन सी दूध और शहद की नहरें बहा दी कि 2024 में सिंध प्लेट में रख के दे दिया बिल्कुल कि आप रख लो। जब दिया है, जब तुम लोग सिंध के वाली वारिस बन रहे हो तो आओ बताओ ना, बताओ सिंध की आवाम को जवाब दो। बाकी आप कह रहे हैं ना लोग गुस्से में भरे बैठे में, मैं वो लोग देखना चाहती हूँ। अच्छा, मैं बाखुदा देखना चाहती हूँ कि जो अपने हकूक छीनने पे खामोशी से बैठे में, साईं छा कयूं साईं, तो वो फिर मैं उनको, जो लोग आम आवाम की मैं बात कर रही हूँ कि जिनके पास ना तालीम है, ना सेहत है, ना नौकरियां है, ना साफ पीने का पानी है, ना कोई इंफ्रास्ट्रक्चर है, वो सब कुछ बर्दाश्त कर लिया। तो पता नहीं, बड़ी लंबी डिबेट है। अब इसमें आमने सामने बैठे हो, सवाल आप करें, एक साथ किसी को बिठाएं, आप पीपल्स पार्टी वालों को, जरा उनका भी मौकफ सुन लें कि वो क्या कहना चाहते हैं, तो फिर देखेंगे। ओहदे तो छोड़े नहीं जाते, धमकियां देते रहते हैं। प्रोग्राम जो है हम कर इंशाल्लाह देंगे, अगला जो प्रोग्राम करेंगे आपके साथ, एक पीपल्स पार्टी वाला जो बंदा बिठाएंगे, आपको भी हम फिजिकली ऑन एयर दावत दे रहे हैं, आप हमें फिजिकली ज्वाइन कीजिएगा, पीपल्स पार्टी को भी बिठाएंगे, बिल्कुल। साथ में एक आप सेकंड, आपस में एक डिबेट आखिरी बात कराएंगे सुन लें, कि सूरत-ए-हाल आखिरी क्या बात। होगी। जी जी, हाँ, पीपल्स पार्टी का वो बंदा जो क़यादत के फैसलों में शामिल हो, हाँ किसी काउंसलर को मत बिठा दीजिएगा। नहीं, रटा रटाया तोते की तरह सबक पड़े। बड़ी लेवल का बंदा बिठाएंगे, जो आपके साथ नहीं, बिठाएंगे। जो क़यादत के फैसलों में शामिल हो, जो बता सके मौकफ हमें, जो हमें मौकफ बता सके, ये ना हो कि वो अगले दिन माफी मांग रहा हो हाँ, ये बात कि मेरा ये मतलब नहीं था। क्योंकि अभी तो जाहिर है मैं कहीं सफर में हूँ, आपने मुझसे पूछा, मैंने आपको अपना मौकफ बताया। जब इसके ऊपर अपनी पार्टी से, तो जिस वक्त हम जो मौकफ देंगे वो कहते हैं कि ठोक बजा कर बताएंगे कि हाँ हमारा ये मौकफ है, जिस वक्त आप ये डिबेट करवाएंगे। जी, आपने बाकी मैडम तो बहुत थोड़ी अच्छे जिम्मेदारी सवाल इन किए पर भी हैं। डालें। आपने मैंने सवाल तो मैंने किए हैं आपसे, लेकिन आपने जो सवालात उठाए कि वो बिल्कुल बजा है। प्रोग्राम में मजीद डिबेट की जा सकती थी, लेकिन चूंकि प्रोग्राम का वक्त जो है वो अपने इख्तिताम पे पहुंच रहा है, तो मैं आपका बहुत शुक्रगुजार हूं कि आपने प्रोग्राम में हमें टाइम दिया और आपका मौकफ, जीडीए का मौकफ हमारे सामने आया। और नाजरीन, ज़ाहिरा आवा मौकफ बुधो, जीडीए अगवान पांसा गढ़ सायरा बानो साहिबा मौजूद हुई, उन्होंने जो मौकफ पान ॾिठो सी हिन मामले ते, ख़ास तौर ते जेको ही नवन सूबन वारो मामलो आहे, उन ते जीडीए हुजे, कॉम्प्रेस पार्टी हुजनि, हिकु पेट ते आहिनि, उन्हनि जो नैरेटिव जेको आहे अवां पाण ॿुधो, अवां पाण उन्हनि जी ॻाल्हि ॿोल कई। ज़ाहिरा इन ते तफ़सीली तौर पाण ॻाल्हायोसीं। जेका स्टेटमेंट आई आहे घरू वज़ीर इंटीरियर मिनिस्टर साहब जी, उनखां पोइ हिकिड़ो जेको पॉलिटिकल टेम्परेचर आहे उहो तमामु घणो वधी वियो आहे। हाणे वधीक ॾिसिजे छा इहा जेका स्टेटमेंट आहे इहा सिर्फ़ु स्टेटमेंट जी हद ताईं सिचुएशन रहंदी, या उनखां वधीक रिटन ताईं, यानी रिटन मां मुराद अमेंडमेंट्स अचण ताईं के डेवलपमेंट्स थींदियूं, उन ते वधीक ॻाल्हि ॿोल कंदासीं। हिते प्रोग्राम जेको आहे पंहिंजी पुॼाणी थो पहुचे। मूंखे इजाज़त ॾींदा, अल्लाह निगहबान।